अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स। अॼु असां अलिफ बे जा अलिफ ये ए वारा आवाज़ पढ़ंदासीं। शुरू कयूं था। अलिफ ये ए, बे ये बे, बे ये बे, भे ये भे, ते ये ते, थे ये थे, ते ये टे, ठे ये ठे, से ये से, पे ये पे, जिम ये जे, ये जे, झे ये झे, nye ये nye, चे ये चे, छे ये छे, हा ये है, ख ये खे, दल ये दे, धल ये धे, डे ये डे, डे ये डे, ढे ये ढे, जल ये जे, रे ये रे, अड़े ये अड़े, जे ये जे, सीन ये से, शीन ये शे, स्वाद ये से, ज़ाद ये जे, तो ये ते, जो ये जे, ऐन ये ए, गैन ये गे, पे ये फे, काफ ये के, ये खे, गफ ये गे, घे ये घे, ये गे, लाम ये ले, मीम ये में, नून ये ने, अणे ये अणे, वा ये वे, हे ये हे, हमजो ये ए, ये